हे पानि के पानि भरनी बहिन। मूड़न नहि करबै छौ। देखो, ई बाबा महाराज मूड़न नहि करबै छै। अच्छा बाबा से रहे तऽ कहै छै नजर चल जाइ गेलै ओहिमे। हे बाप रे, एना नहि करियै, घाहे भए जेतै तोरा आरके। ई तऽ लागै छै डोलि दे। हे, डोलि नहि छियै, ई केश के जट्टा छियै। बाबा हौ। हाँ। कते करबा मूड़न अयोध्या में? हे, कोन चीज चाहना के? ई केश छियै, केश। ई मुठला वाला केश हौ। हाँ। बाबा हौ। हाँ। मोच के किया बांध लगी रहो? हे पानि के पानि भरनी बहिन, तोरा यार के बहुत मजाक कह रहल छौ चौघटिया इनार में। जते बाबा जी मोच राखे छै ए! ए हो। हाँ। ए मोच में तो एक गुटले छौ। हे पानि के पानि भरनी, समझाबो तोरा आर के की नहीं समझाबो? अच्छा, की कहै छौ, बोलो तऽ। तोरा आर के पहले अलग से बात करो। अलग ए! अलग से गप करबो? तोरा आर के झोला में छोड़ो ने, झोला। ई ए! ए! तोरा आर के कहै छै तऽ मजाक बहुत कए रहल छै। कते से गप करबो, अलग से? अलग से बात करो। बोलो। ए, उन्हें अलग रह। ए पानि के पानि भरनी बहिन, अरे सुनो। और आइए, आप हैं मिस्टर सुभाष कुमार, आप हैं मिस्टर सुभाष कुमार भारती। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सभा देंगे माँ सरस्वती। ए। हाँ। बाबा। हाँ। की कहै छौ, कहत। ए, उन्हें अलग रह। बाबा हौ। हाँ। हे, ई की छियै, हे ई? गमछी छियै, चादर। हे गे, एकर तऽ गप करते करते मुँह झन्ने भए गेल। ए पानि के पानि भरनी बहिन। की? तोरा आर के बहुत मजाक कह रहल छा। बाबा हौ। तोरे आर के खातिर हम चौघटिया इनारी आयल छियै। हे के, अपना घर में कैंची छै ने, नहि आ जाकर छाँटि दै के। हे पानि के पानि भरनी। की? हमे ई दाढ़ी कटबै लए नहि एलियै कि तू हमर दाढ़ी काटि देबहो। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। ए, उन्हें रहो। ओ लटकल कथी छियै बाबा? दाढ़ी छियै, दाढ़ी। ऊ की छियै हे ऊ? ई बाल छियै, बाल। कथी छियै? ई जट्टा, जट्टा। ओ आइ काल्हि तऽ तू तबे कर एक एक टका लाइब पीसै के। आ एक एक टका ना पीस। हे पानि के पानि भरनी। हाँ। तोरा आर के बड़ी काल से मजाक कह रहल छौ। ए हो बाबा। हाँ। हे, उधर के झोला में दालि देलकै रानी माँ। कथी ले? पिसबै ले। हमे दालि नहि पीसै छियै। तू अपने जाता से पीस दहो ने, कोन चीज लेबो? हे, हमे दालि पीसै ले दालि अपना जट्टा पे? ई दालि पीसै वाला छै की? तब? कहलियै, ई बाल छै, एकर जूड़ा बान्हने छियै। ओ तू जोड़ा भाई छो। हे, हे पानि के पानि भरनी बहिन। की? तोरा आर के अलग हम कहै छियै। भए गेलियै अलग, बोलो। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। तोरा आर के दिन दूरबीन भए गेल छ। एक बेर कहै छियै, हमरा आरके दूरबीन नहि छै लागल। नहि लागल छ तऽ बाद में तोरा आर के पछतेबो। हाथो देखै छो? हाथ तऽ देखै छियै, लेकिन पैसा छौ तोरा आर कहाँ देखबो आँय? बाबा। हाँ। बाबा यौ। हाँ। ऐसे के हाथ देखियो तऽ कहिया लगन खतरा छै, एहि लगन में भए जेतै। हे पानि के पानि भरनी बहिन, अलग रह पहले तोरा, अलग बाबा। रह। बाबा यौ। हाँ। हे, ओ छोटकी के की नाम छै, जानै छियै? की नाम छियै? 120। आय हे रे। एकर नाम छियै हाँ। 444। 444। हाँ। अच्छा, एने सुनो, तोरा आर के हाथ देखबो पहले, हमरा कहल तऽ हमे किया लागै कहै छौ बाबा से भीख मांगे छै, हना करै छै। ए, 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 सुनो। की? ए चौखटिया आइना हमे किया एलियै, जानै छो? केना के? किया एलियै चौखटिया इनार? कथी लेलहो? हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। आइ चौखटिया इनार पर। ऐ। हाँ। एना नहि करै छै, तू मारबो की? नहीं नहीं, मारबो नहीं। हे चौखटिया इनार पर एक दुर्बल मुसाफिर। एकरा बेमारी केना करै हे छै? आइ चौखटिया इनार पर एक दुर्बल मुसाफिर कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कर। हे। केना भेला कोरिया? सुनबो तब ने तोरे है तो कोढ़िया। और आइए, आप है बेचन पंडित का सुपुत्र मिस्टर श्री राम कुमार प्रजापति। आप हैं बेचन पंडित का सुपुत्र मिस्टर श्री राम कुमार प्रजापति। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। हे हे, पानि के पानि भरनी बहिन। की? आइ चौखटिया इनार पानि पिएला एने सुन, अलग रह, अलग। बाबा हौ। हाँ। तोरा कोनो चीज के मिर्गी उठै छौ, अलग रह, अलग रह। तऽ नहि कहबो, तोरा आरके देह में सटे चौकिया। किया सटबो तऽ छुबा जेतै की? छुबा नहि जेतै तब। भागो भाग तऽ कहियो लहबै ने तऽ केस में गटा धैने छै। हे हे, पानि के पानि भरनी बहिन। हाँ। आइ चौखटिया इनार पानि पिएला एक दुर्बल मुसाफिर कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए देलकैया। तोरा कोरिया छौ? सुनबो तब ने, हमरा नहि छै कोढ़िया। तो? हे पानि के पानि भरनी बहिन, उ दुर्बल मुसाफिर चौखटिया इनार पानि पिए ले आबि रहल छै। लहू बीज के पमार चलै छै। ओकरा सीधा पट्ठा कोई नहि बोलै छै। अगर पश्चिम जाइ छै तऽ पूर्वा गन करै छै, अगर पूर्वा जाइ छै तऽ पश्चिम गन करै छै। ओकरा सीधा भट्ठा कोई नहि बोलै छै। की करबै? ओकरा पानि पिए ले नहि दियौ चौखटिया इनार पर। ठीके छै, जा। हे सखी बहिन। हाँ। अगर ओकरा तू पानि पिया देबह तऽ तोरा दुनू बहिन के कोढ़िया भए जेतौ। बाबा। हाँ। बाबा यौ। हाँ। एगो कहानी सुनने छियै? की? कबीर दास के। कहबै तब ने। कहै छै कि की? भूखल के तऽ ओम देबे करियौ आ हाँ। लेकिन प्यासल के पानिओ दियौ। हे पानि के पानि भरनी बहिन। की? तोरा हम कहै छियै, ओकरा अगर पानि पिया देबौ, ओकरा लहू पीच के पमार चलै छै। उ माछी अगर शरीर पर बैठ जेतौ तो तोरा दुनू बहिन के कोढ़िया भए जेतौ। कोढ़िया बीमारी छूटे वाला नहि छै। आ तऽ ठीके छै बाबा, नहि पिलेबै, जा। अगर वो कोढ़िया वना अगर चौखटिया इनार पर नहीं मानता तो ओकरा की करबो, जाने छो? केना? हे पानि के पानि भरनी बहिन, ऐ उघन के चोरात से मार चोरात से। ए हो, पक्का तऽ तोरा दू चोरा मारि देबो तऽ तऽ सुति के जेबो नहि। ए, हमरा मारे ले कहै छियौ? तब? ओ दुर्बल मुसाफिर जाबै छै कोढ़िया लऽ के। ए हो। हाँ। ए, उ घर बेचा हो। समझलो? ओकरा पानि पिए लए नहि दियौ। देबो करबो? अच्छा, ओकरा तऽ नहि देबो, लेकिन क्यों झोला में पानि ले ले, पियैत रहियो। हे पानि के पानि भरनी बहिन। की? हमरा जाहि दिन जरूरी पड़तै, ओहि दिन आबि कऽ पी लेबै। आइ लेकिन नहि पीबो। ठीके छै, जा। अहो चुगली ला अरे ये हो बाबू साहब, ऐ चौखटिया नारा में लगेली। ऐ चुगली ला गली ऐ चौखटी नारा। चुगली। गेलिए बाबू सब इंद्र लोक भवन ओ जी। आता झूमी हम गेलिए हो बाबू सब इंद्र लोक भवन। ए भांजी, हाँ। जल्दी से जल भर ले। भर। देख के बचा के बुढ़ाबा बाबा हो, बड़का बा, चोट लागता। नहीं लागता। अच्छा, ठीके छै। आए आगे बाइना, आगे आज दिन भारा बई आम गे जलबा भरबे करबै गे दुलरी। आगे बाईना। आजू बिना भरा बहे इनारा में जलपा भराबे करबै गे बहिना। आगे बाइना, जल्दी से भरी ले आजू के दिनमा भरबे करिहे गे दुलरी। आगे दुलारी जलती संभारा आजू के जलपा भरबे करिया गे बहिना। आगे बाइना, आजू दिन भरा पई हमें गे जलबा भरिए लबै गे दुलरी। और आइए आप है घेघा रानी, आप है घेघा रानी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 31 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। ए गे कोइली, चल हाँ, चल गुरु बाबा। कोइली चौघटिया इनार पर गे कोइली। हाँ गुरु बाबा। अन्न जल के कया छियै, अन्न ले जाओ तो जल ले कमल सुख रहलिए। हाँ। ए गे कोइली, लागैया कि आब हमरा भगवान ये दुनिया में नहीं राखते। कोइली जल्दी से चल चौघटिया इनार पर, सखी बहिन सब जल भरे हेते। ठीक है गुरु बाबा, चलियो। कोइली, सखी बहिन सबसे अर्जी विनती करवेगे, जरूर छै कि दिल में दया एते। कोइली, ये दुर्बल के एक चुरू जल पी लेते। आगे चल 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 गे कोइली, अपा की आगे नारागे जईबै, अजईबै कोइली तो घाटी आगे नारागे जी। चल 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 के कोयली चौपाटी जाई ना राग जैब जैब कोयली के। गेलियै ने बाबू सा चौगटियाई ना रहो झूमलो झुमलो बाबू चौगटिया ना रहो। जाला बागे भारैया गे कोइली पकिया गई नार भरैया बारे कोइली गे तो घटिया इनार जलवा राजो रैया के कोयली चौखटी गई नारा पबरैया भरे दुलारी गे आजुए के दी ना हो हत झूमिए गे ए गे कोइली गे झूमिए गे गेलियै ए गे कोइली गे चिराइया गे चिराइया हे गे झुमल चौगाटिया गे गे कोइली हाँ गुरु बाबा या चौघटिया इनार छिए कोइली ए गे कोइली सखी बहिन सब जल भर रहली है कोइली चल कोइली सखी बहिन सब से अर्जी विनती करबै जरूर छे कोइली की एक चुरू ये दुर्बल भैया के जल पी लेते आए आए एके भरजी यही कन्या से चलिए लोगे के छियै के आ